हेलो गाइस, तो मैं आगी निशा, ओ सानिया, सानिया के पास मेहंदी लगवाण खातर आई हूँ मैं। तो इब या मेरा लावेगी, देखियो सारे जुड़े रहियो, बहुत अच्छी मेहंदी लावे है या। मेरा 10 साल तक, जड़े तक मेरे याद है, शुरू तै, हंस क्यों मैं? शुरू तै या मेरा मेहंदी लावे है, ना कदे या मना करया करदी। और जब मैं छोटी सी थी यार, जद तै लाण लगी थी, शुरू तै बहुत ते बढ़िया लगावे है। मन्ने तो मेरा ब्याह की भी सेहत सही दे रखी है कि मेरी शादी। कॉलेज कब से स्टार्ट है तेरे? मंडे से। अच्छा। और सुना अभी? कुछ नहीं, बढ़िया, तू सुना। मैं भी बढ़िया। और क्या करे रहा? शॉर्ट वीडियो बनाए जाऊँ, इंस्टा की बनाए जाऊँ, व्लॉग बनाए जाऊँ, मरे जाऊँ, माथा करके ना बकाए रखूँ। तो शायरी वाली आईडी किसी चल रही है? बढ़िया चल रही है। हाँ, शायरी वाली आईडी मन्ने, मतलब, जो भी व्लॉग देखा है, इन सब तक कोनी बता इब लग। तो अनजान शायर 7 तै है मेरी एक न्यू आईडी, शायरी स्टार्ट करी है जो मन्ने। तो सारे जने जाकर ने जो भी व्लॉग देखे है, आईडी ने फॉलो कर लियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो। अनजान शायर 7 तै है जो आईडी है मेरी। एक मिस नैन 33 तै है जो, वा भी सारे जने जाकर ने फॉलो कर लिए, जिसने नहीं कर रखी, लाइक शेयर कर दियो। बहुत अच्छी वीडियो आवे, डेली की पोस्ट आवे उस पे। है नी सानिया, तू बता दे बाकी। हाँ। ए सानिया, जमा माड़ी होगी, के हो रहा है? हाँ, बीमार हो गई थी यार मैं। हैं, मेरा काम हो गया? बहुत ज्यादा। ए, हूँ ओए बीमार तो इब नी बोड़न की जड़े भी, मैं बोड़ी हूँ तो तू बोड़े। हाँ, यहाँ पे होवांगे कदे मोटे, तने लागे? हो जाएंगे, टेम गले ठीक हो जाएगा सब कुछ। कुछ करा है और के नु मैं। तेरा तो मेरा नहीं, मैं तो होनी नहीं। हो जाएंगे। तमने लागे है मैं मोटी होऊंगी कदे? लागे के? कमेंट में बताइयो, तमने लागे है के? तो देखो, मेरी मेहंदी कंप्लीट होने वाली है एक हाथ की, एक हाथ तो इबे बाकी है मेरा। तो कमेंट में बताइयो सारे किसी लागी मेहंदी। तो एक हाथ की मेहंदी तो गई सूख, दूसरी पर लागण लग रही है। बीच में मामे फोटो खींचण लग गए थे, वीडियो बनाण लग गए थे, मस्ती करण लग गए थे। तो या तो मेहंदी जमा सूख गई, मैं भी लेट होण लग रही हूँ, घर के जमा छो में आवेंगे, बहुत देर होगी, 2 घंटे ते भी घणी देर होगी मन्ने आई ने। जमा इसके धोरै रह के मेरा जी लग गया जाण का, इब भी जी कोनी करता मेरा जाण का, फिर जाणा तो पड़ेगा, नहीं जे मेरी माँ मन्ने खूंटी का टांग देगी। ये निशा, सानिया, ये थोड़ी थोड़ी ला दे बस, इब जमा नू थोड़ी थोड़ी जुकर कांटे में टोड़े नहीं मारया करा है, न्यू न्यू ला दे तो। जब ये लान लगी। मैं लेट होगी। फिर अब्बा। कल ने कौन सा सूट डालेगी तू? कल ने वो ये सुशील की शादी में सिमवा था जैसा वो पैरेट कलर का, मैंने सूट दे रखा था सीमना, सीम्या एक उस काकी ने, 15 दिन तक भी ऊपर हो गए थे दिया ने। लेण गई जो बोली सीम कोनी राख्या, मारा हैगी, मैं तो न्यू की न्यू पुराना ये पालना पड़ेगा मन तो ये। ना, सुथरा सूट होगी। सुथरा है। मम्मी भी फिर न्यू बोली, वो इस पहन लिए। और पिंक कलर वाला मैंने घणी बारी पहन लिया, वो कोनी पहरया। इब लग गाम में बस कॉलेज में पहरया एक दो बारी, घणी बारी कोनी पहरया। एक नानी ने कोथली में दिया था ग्रीन कलर का, वो भी कोनी सिमान पाई मैं। दो तीन सूट है मेरे पे जो मैंने सिलवाने हैं, फिर उन्हें सिम्या ही कोनी, मेरा इब लग सिम्या ही कोनी, तो पुराना ही डालना पड़ेगा मैंने। डीजे आवेगी रे। हैं, यूरा अपने परिवार में वो दूसरा टाबर में मौत नहीं हो रही है काका की, तो इस करके न्यू बोले कि डीजे तो थोड़ी अच्छी सी को लागे है, अगर हाँ स्पीकर धर देंगे तो स्पीकर पे थोड़ा बहुत डांस कर लियो। तो मेरी मेहंदी थोड़ी सी रह गई, कंप्लीट होने वाली है, जल्दी ला दे। पानी कितनी बनाऊंगी? पानी तो बे तो भाई सुरेश का भरावांगे, इबे मैंने पक्का कोनी बेरा कड़े भरावांगे, बेरा नहीं अपना भरावांगे, बेरा नहीं मन। कुआ इसमें मंदिर में तो पानी कोनी, कुआ में भी कोनी, फिर ओड़े नलका घणा दूर पड़ जाएगा, फिर उन्हें की साइड हो जाएंगे नहीं वे। हाँ। तो फिर सुथरा सा को लाग गया, तो उरे ना अपने कणी सोण सा करेंगे थोड़ा सा। तो देखो मेरी मेहंदी कंप्लीट होगी, बहुत प्यारी, बहुत अच्छी मेहंदी लगवाई है। मैं इसे दोहराया करूँ। Thank you so much Sania. तो कमेंट में बताइयो सारे। देखो यो फूल मन्ने शुरू तै बहुत पसंद है, जद भी मैं मेहंदी लवाणा आऊँ यो फूल मैं पक्का बनवाया करूँ इस पे। तो सारे कमेंट में जरूर बताइयो मेरी मेहंदी किसी लगी है। तो मैं बहुत लेट होण लग रही हूँ, घर के मन्ने जमा छो में आवेंगे और कल ने पीलिया लेके आवेंगे, इस करके ने तिल भी दिखा राखी थी। तो इब तिल देखण भी जाणा है, मतलब सूट देखण, बुआ जी के सूट जो भी दिखाया करे वो, जो बुआ जी आ रही है नी, मतलब एक महीना तै आ रही है, उसके सूट कर राखे वो देखण जावांगे इब। मतलब वो तो गई शाम, मैं जाऊंगी फिर, मम्मी और बीबे जांदी होगी, तो आप सब ने भी दिखावांगे, थोड़ा सा और दिखाऊंगी आगे का, जुड़े रहियो सारे। और हाँ, चैनल ने जरूर, जो भी नया चैनल पै आवे है, सब्सक्राइब कर दिया करो, चैनल ने लाइक शेयर कर दिया करियो। चलो ठीक है, थोड़ी देर बाद मिलते हैं अब। ज्योति, ठीक है? तू ही आई है? मैं 12 बजे से आई थी। हाँ? ज्यादा ज्यादा लग लग लग। और देख लो, आज देख ना। ना, ओए, ओए, और कितना देख ले। कितना का पहन लियो। ए, यो ठीक है, फिर भी गर्मी का। शिवा, शिवा, ज्यादा इसमें, इसमें आएगा तो बात आ रही है। अब यहाँ यार पसीना आ जाएगी, फिर लाई नहीं। हाँ, ये तो बढ़िया। एक से ले, अपना एक से ले, एक से ले। बड़ा मना नहीं होता। मंगा। ले आऊंगी तो मैं के बेला। आ रही। मैं भाभी का जी करना आई थी, भाई, इस आनंद है भाभी का। ये भाभी से मैं लेकिन नंद का गिल्ला का। मैं ज्यादा भी आई हूँ। ये बुआ जी के सूट कर रखे हैं। मैं भी देख लूँ, चलो।